ए भाभी, माँ तो सत्संग में जा री सै, अर तू न्यू कर, ऊपर कपड़े सूख रहे हैं, उननै तार ल्या, नी रंग उड़ जावैगा उनका धूप में। सोनिया, मैं बढ़िया खाट झड़काऊं हूँ, तू तार ल्या नै। मैं कित तार के लाऊं थी कपड़े, तार ल्या, आगे कर लिए यो। ठीक है, तो जाऊं फिर, आराम तै कह दे, इतनी छो में क्यां तै बोलै है। ठीक सै, तो जा। रोटी खा ली तन्नै? हाँ, खा ली मन्नै। ठीक सै। भाई, भाई सुरेश। आया। हाँ, क्या हो गया? अरे, क्या बात है? तू क्यों झाड़ू मारण लाग री, वा कित गई? झाड़ू मारूंगी मैं, आगे आगे देखिए तू और के के करवावैगी तेरी लुगाई। देख ले, छात पे भेजी थी कपड़े तारण खातर, इबी लग नी आई सै। अर सवेरे सवेरे ये काम माथे लागेंगे मेरे तो। इब आज तो झाड़ू मरवाण लाग रही है, काल नै नू भी कहवैगी बासण धो दे मेरे। तो तन्नै करणा जरूरी है के? मुंह पे मारा और तेरे तै काम की कही है। अरे तो मैं और के करूं, मजबूरी में करणा पड़ण लाग रहा है। मजबूरी नै फांसी दे है तेरे। हुड पे दिया कर, दो उठदी कर, दो सोंदी कर। फोन तै फुर्सत मिलेगी तो ए हुड पे मारूंगी। बेरा ना किसके गेला चोंच लड़ांदी होगी छात पे, इतनी देर होगी। इसकी चोंच मैं लड़वाऊंगा, बाकी गलती इसकी कोनी। दो चार दिन में सर्विस हो जा नै तो सीधी सीधी रह है या। और आज मैं देखूं इसनै, धर इस झाड़ू नै, और आजा मेरे गेला। फेंक दे भी इसनै। ठीक सै भाई, चाल। मैं बणाऊंगा आज प्रधान। तेरे तै काम के भेज्या था और लाग के करण रही है तू रे? कपड़े तारण आई थी। कित सैं फिर कपड़े? ये मैंने तार के धर दिए, ये उरे बेडशीट बिछाऊं थी। या बिछाणी जरूरी थी, अर घर के और काम जरूरी थे? या छोरी झाड़ू मारै, शर्म कोनी आवै तन्नै? झाड़ू तो मैं मारूं थी जी, सोनिया तै तो मन्नै कही भी कोनी। देख ले। जबान और लड़ाण लाग रही है। हाँ। अर वा मेरी माँ घेर में काम करण जावै, शर्म कोनी आवै तन्नै? माँ के घेर में चली? जबान मत लड़ावै। काम में हाथ चलाया कर, जितनी तेरी जबान चालै है। मन्नै इसी के गलती कर दी? अरे मेरे पे इल्जाम टेकणा छोड़ दे, समझ आगी? मन्नै बेरा सै तू किन लक्षणां पे चालै है। फोन में लाग रही थी भाई या। ना जी। किस गेल बतलावै थी, या बता मन्नै तू। अच्छा, अच्छा टेक इसके। किस गेल बतलावै थी? अच्छा टेक इसके। नू ना मानै या। हाँ, गलती सारी मेरी है। जै तन्नै पाँच चार दिन में खुराक देंदा रहूं ना, तू सीधी रह। भाई, या नू ना मानै, इसका अच्छे से देख। अरे, क्या कर रही है बेशरम में? क्यों मार रहा है भाभी के? अच्छा, मारण तै भी गए। लक्षण जिसे सै ना, इसका सिर फोड़ कर ने बिठा दे आराम तै। मेरी बात सुणे सुरेश, ठीक नहीं कर रहा तू। और तू ये पूरे पड़ी बिना बात बहस सी। ओ, का हो रही म्हारा घर का? मेरी बात सुण ले, तेरे भरोसे ना पड़ी, इसका भाई और बाबू जीवैं नहीं बे। तो फिर इस काड़ा के काम सै, अपणे सुसराड़ क्यों जाणा है? देख ले, तन्नै बड़ी मेर है इसकी, के बात है, के लागै है तेरी? इसके ऊपर तू झूठे इल्जाम लगावै है, हैं? देखिए सुरेश। और भाई नै भड़कावै। झूठे इल्जाम क्यां के लगा दिए? मेरी भाण झूठ बोलेगी कहीं पे? अच्छा, अरे सुंदर की औलाद सै क्या? देख ले। तू भाई रहण दे, जिसी लाइन अब तू चल रही है ना, अच्छी अब बात नहीं है तेरी। तू जा ना। मेरी तो आंगली नीचे करके बात करया कर, समझ गया? बड्डी सै तेरे तै। फिर बड्डी है तो नू घर पड़वावैगी? के घर पड़वा दिया? सही ए तो कही सै, मैं मारूं थी झाड़ू, के गलत कह दी? ऊपर आके आड़े फोन पे लाग रही थी। फोन तो मेरे धोरै है भी कोनी सोनिया। कित लाग रही थी फोन पे? सोनिया, शर्म कर ले थोड़ी बहुत। अरे तन्नै कितनी बार समझावां तन्नै? जा ना तू, समझ रही हूँ मैं। छोरी नै किमे नहीं कह देगा। और नीचे जाके काम कर ले और घेर में चली जाइए। मेरी बात सुन, भाभी के ऊपर हाथ नहीं ठावैगा, ठीक सै ना? अरे जा भाभी के चमचे, जा। देख लिया सोनिया, इससे का धरने पड़ेंगे किसे दिन दो चार, जब सूधा होगा यो। भाई, जो बात सही सै उसनै सही कहूंगा और जो गलत सै उसनै गलत कहूंगा। इसका मतलब तो हम गलत सां, एकली वा ठीक है। ओ भाभी के वकील, घणी वकालत करण नै तो रहण दे उसकी, अर जा दफा हो जा आड़े तै, नी बता दूंगी तन्नै भी आड़े। जुबान चलावै घणी। अन लक्षणां पे तो वरे पड़ी सै, समझी? क्यों पड़ी है? अपणे घर रहण आ रही है। हाँ। फिर ब्याह पाछै घरे रह्या करी, सुसराड़ रह्या करी। इतने दिन महीना हो लिया पड़ी नै उरे। तू खाण नै देवै है के उरे? खाण ना देवै, पर पड़ोसी के बात करै हैं, क्यां खात्तर पड़ी है, क्यां खात्तर पड़ी हो रही है? मैं अपनी मर्जी तै पड़ी हूँ। मन्नै तू एक बात बता, तू खेत में भेज्या था, घर में के लेण आया उल्टा? खेत का काम तो मैं कर आया, घर नहीं बड़ूं। 2 घंटा में खेत का काम भी कर आया तू। क्यों, घंटा काम था? रहण दे, जाणू हूं मैं तन्नै। तू चला जा मेरी आंखां आगे तै, बता दी है। जा। देख ले, कुकर वकील बण्या आवै है। इबी तो देखिए आगे आगे के रंग देखण नै मिलेंगे, नुए भड़काए जाओगी, कदी किसी नै आटा में चढ़ाओगी, कदी किसी नै आटा में चढ़ाओगी घर में, अर सारा घर एक दिन अपणे खिलाफ कर देगी। आटा में के चढ़ाओगी, यो तो सही फंटिया में ले राख्या है। बेरा ना के लालच दे राख्या है। मेरे तो समझ ही कोनी आवे, लेवा देवा मिनट मिनट में मेर लेण आ जा भाभी की, भाभी का वकील बणा हांडै है। करके धर दिया सिर और पाटण में। ऐसो नहीं आवा तो इसे बनाओगी। माड़ी तेज पत्ती की चाय बना के ल्या दे बेबे। लाऊं सूं भाई। न्यू कोन्या मानै। इस छोरे की तो माँ तै ही कहणी पड़ेगी, माँ ही सीधा करेगी, अर नहीं करेगा इन्हें सीधा बाबू। ठीक था ना ब्याह? ब्याह के था? 2 किलो में टेंट ला राख्या था। और मेरे तो हांडते हांडते पैर भी दुखण लाग गए। और खाणा कितना बढ़िया था। और देख, हाँ। अगले थोड़ा ल्या रहे थे के, मैंने को सूं दलिया ते ठोक दिया। चार चार तो गुट्ठी थी। गाड़ी नहीं देखी इतना करेटा? गाड़ी तो मैं तो लुगाइयां में थी, मन्ने के देखी सै। 20 लाख रुपये की गाड़ी है। अरे। हाँ। अरे एक अपना देख। और सुने, मैं तो बिचौलिया था, वो बिचौलिए ने बहका लिया मैं। और बोला, इतना ब्योंत सै, इतना, वो झूठा लिकड़्या। और मन्ने गाम राम की थोड़ी शर्म के कारण मन्ने अपनी जीभ दाब ली, ना तो मैं क्यां नै ल्याऊंगा इस लुक्के खानदान की नै। तेरी बेबे की इसी तिसी होगी, गरीब घर की सै, संस्कारी सै, या संस्कारी म्हारा माथा मारी देख। इब के करां, इब स्याणी जो हो गया सो हो गया। देख, क्यूकर होक्के बाजैं सैं। ये और अपनी इसी तिसी कराऊं। के हो गया? बैठ जाओ आप। हुआ के था? उरे नै। अरे हीरे, छलावा छोड़ राख्या रे मेरी छाती पे एक। अरे भाई, के तेरी एकली पै रै, म्हारी छाती में मूंग कोन्या धरती के? हम भी तो जीवां भाई, के करां? माँ, या छोरी काम करण लाग रही और बड़मा ऊपर बैठी फोन पे बतलावै। ले मारेगी के तू भी? क्यों? मजाक मत करया कर। मेरे जी निराश हो रे, इतने मजाक भावै है। अरे ते बेटा फिर मेले में जाके दूसरी बदलवा के ल्याऊं के? जो आगी सो आगी। ना भाई। सारी एक तो मजाक में बात ना लिया कर। छोरा का नू देख्या कर कितना पारा चढ़ रहा सै। देख लिया छोरा। ये तेरी मजाक करण गया तो मजाक कोनी। तार दिया घणखरा तो मन्ने, सही समारी आज। ठीक करया। और के माँ, अर बेरा है के होया? हम उसने संभालने लाग रहे थे छत पे, और ऊपर ते वो आ गया वकील उसका। ओ तेरा लाल, उन्हें समझा ले, नी बाबू किसे दिन गोडियां नीचे उसने लूंगा। बेटा, नू समारदा रहे ना, तो उसकी अकल ठिकाणा रही जा। तो माँ समारण तो कोन देवे, वो देख ले आज कितनी सुना के गया। और तो और मन्ने कहवे है कि तू तेरा घर कोना रहंदी, पूरा म्हारा घर उजाड़न लाग रही है, मेरे भाई का घर खराब करण लाग रही है, तन्ने रोले करवा राखे हैं, तन्ने नू करवा राखे है, इतनी इतनी सुना के गया। माँ समझा लो उसने, नी मैं तो चली जाऊंगी अपना घर। बेटे, के समझा लिया? लोगां का लगन देख के आवां सां ना, खून नू बळ ज्या सै, बकड़ बकड़। कसोती तेरी इतना धन आया सै, मेरे तो आंख फाटी की फाटी रहगी। मेरे ब्याह में कितना दिया बाबू ने, जिद भी कोनी सीख आंदी इनने, इतने बेशरम सै। ले भाई चल, ब्याह हो गया, घणे दिन हो लिए, ईब तो दे देवां छोरी ने किमे, जमाई ने किमे। इस होका तो मां बड़ा पर काढ दे। नंगड़, नंगड़ सही है, नंगड़ है। और मन्ने के बेरा था। बोला कितनी सै, तर तर, टिकणे कोन दे, अधर ठारी जा जमा। ए माँ बेरा ना, इस मनहूस घड़ी में इस गेला ब्याह करा था, टूम भी कोनी दी एक भी। नणद थी। टूम के, तू टूमां का के जिक्रा करे सै बावली, छह आई सै गुट्ठी। देख। आधी आधी तोले की। मेरी बुआ का नाश जा रहा सारा। छोरा की चैन है। 20 लाख की गाड़ी दी है करेटा। ले। मैं किसकी गाड़ी ले आऊं? आड़े तो एक साइकिल भी कोनी दी। फिर बाबू गाड़ी गाड़ी क्यों, सामान भी तो दिया होगा। सब किमे दिया। सारा है दिया, टोटली सुई तै ले और थाली तै। और कपड़े माँ, कपड़े किसे? कपड़े हाँ तो छोड़ दे जिक्रा, बावली, 5-5 हजार के सूट थे। हाँ। 2,500-2,500 हजार के, 3-3 हजार के। करके ने मेरा भी तला फूके जाओ थम। अरे म्हारा के बळदा कोनी, आग तो मेरे भी घणी लाग रही सै। बळ गया भीतर ओड़े एडी चोटी तै। मैं क्यों ना गया बरात में? इसे वजह तै ना गया। मन्ने बेरा है जिसी मेरी जाके नोड़ा बेइज्जती होगी। बहुत ठाडी रिश्तेदारी थी कि भाई, बहुत ठाडी। इब सै की तरवा बन्नो। 500 माणस तो बरात, बरात में। टेसुए बांधी होगी माँ। उन्हें कह दे, चा की घूंट बना लेगी। चा की। मैं क्या कहूँ माँ, बतला। अरे नहीं, उठा तो दिए गोडियां नीचे दो चार और। ठीक सै। अरे काम करने की जरूरत ना है छोरी, ये छोरी ने कहा कर काम का हाथ नहीं लाओगी कती। मन्ने तो कह राखी सै, आई ने उसे दिन सजा दी थी, मैं कोई जरूरत कोनी सै बांदी बन के रहने की, इसने पड़ जाएगा डाला फिर। और नु कह है, बोले लेबर चौथे दिन आके खड़ी हो जाए, वो तेरा लाडला पूत। हाँ, हाँ, उसने भी देख लूंगी मैं, उसका घणी भीतरे है, बुला ले उन्हें। राजे। समझा दे रे उसने। ए छोरा, बाहर निकल के आ तू। हाँ माँ। बोला सा गुरु गुल्ली में तै। सिगुर को ना बढ़ रहा है। इसे ने तो हाथ लगा रखे है, इसे का। जब सुधरेगा, ना मेरा पट्टा के चेप दे, बरोबर का हो रहा है, जबकि मैं सोच गया ना तो मुश्किल हो जाएगी। कितने ना मरता। ना मारा मोरी की तरह ना थी। क्यों रोला घाल रखे है? अच्छा, रोला भी हमें घाला सां, के सुनने लाग रही सूं मैं? नू बता, भाभी कै मारण लाग रहे थे दोनों मिलके। अच्छी बात सै ये? तो जी तै मार दी के वा? अरे बहू तो ये कुटती पिटती रहा करे, पां की जूती होया करे बहू तो मेरे यार। इसने खुद की छोरी घर ने बैठा राखी सै, our new कह कुटती पिटती रहे, थारी छोरी को पिटे तो? म्हारी छोरी कै हाथ लगा दे। बड़ा ज्ञान देण लग गया। ठीक करया। माँ। तू बोलण लाग रहा। उसने सिर पे बैठा रहे हो थम, मेरै मार ल्यो अर भाभी कै मार ल्यो, बस थारा इतना बस चालै है। अर तमने के ना दे राख्या था, ब्याह में ठाड करेगी म्हारी छोरी, तेरे जोड़ बच्चा होगी, जोड़ में अपने घर आओगी, अपने बाप के घर आवे, किसे को और का ना जाके बैठती, ठीक सै? तो महीना महीने पड़ी रहे, अच्छी बात थोड़ी है ये। बेशरम। मैं इनको तो फालतू नहीं। यार, बाकी का जबान काट लेंगे जीभ ने। उल्टा बोले, शर्म आवे मन्ने तो, तू मेरी औलाद सै। अरे, तेरा छोरा रह तू। हट, दोनों में कितना फर्क रहा, तेरा सै गयो। के मेरा कड़े चून का बदले लिए ओड़ा सै निर्भाग। चल जा उरे तै, काला मुंह वाला। सत्यानाशी, बोल देख ले इसके। बेशरम सै असल में। मेरा ना यो इसका आ जाएगी ना, यो भाभी कितनी मेरे ले सै ना, यो खुद का तो लुगाई का चमचा बनाएगा, उसका हंडा का आगे मैल ठंडा। थारी होनी है। क्या ना ब्याह कोनी, रंडवा राखूं मेरा साला ने, ले लेगा बन्नो आज। मेरा हाथ में है। भाभी रही। इसने तो मैं कंट्रोल कर दूंगी बेटा, देखता जाइए, पकड़ के चुटली घुमा दूंगी, मिनट एक लागेगी। इसने देखे के है मेरा रूप है, राजी हूँ, इतना राजी सूं। अर अपना ले पागी ना, जी कसर ना कर लिया करूं। सही काम कर दिया था सोनिया, तुम बैठा दे सर में ईंट, मर जा, पेंडा छुटा मेरा। अरे म्हारे टाइम में तो सिर के ठा ली थी। और यो आ गया बीच में। पूरे हैं मिठाई से पाछे तक। तू अच्छी तरियां जाणे है, देख म्हारे टाइम में ठीक सै। अरे एक दो लगन और आ जाना है, मतलब कोई इसका कमी ना कर दे। देवर जेठा पर न्यू कुट्या करती, देवर जेठा पर तो न्यू कुट्या करती है, देखे फाल नहीं पड़ा करती, बोल्या नहीं करती बहू, हैं? अरे यो देख क्यों कर ये तेरे ला भाई बडना इतनी मार के जाया करदा, अर थारा आगे जिक्रा काढ्या करदी के, अक थारी माँ आगे बताया करदी मैं। सही बात है। भी कोनी सांस पाड़्या करदी, के बात होगी? आज ते बसा देवर जेठ मारेंगे तो भाई, कसूर सिर मारेंगे। यो तो सिर पे बिठाण हो रहा है। लत्ता ओढ़ लेने को उसका तार के ना, कटारा नहीं बेटा टंटा एक पास है। रहना तो टंटा इसे घर में है फिर भी। इसे घर में खावे है, म्हारे ऊपर गडरावे है, मैं इसने जायदाद तै बेदखल कर दूंगा, ढीठ आ जाएंगे इसने, बेरा मेरा कोनी खेती के ना ठहरी सै, और कित जागी भी लिकड़ के जागी। भाई, कंट्रोल कर ले इसने। देखिए इसने, क्यूकर बैठी है उरे नीचे। महारानी, थारा खाट पीढ़ी कोनी के? अर किसने बैठ के रोवै सै आड़ै? माँ, वो खाट पे बैठ जाऊं तो तम न्यू कह दो, हाँ, किसी महारानी सी खाट पे बैठी है, ज्यादा नीचे बैठ गई। के बात है? तेरी माँ रांड मर गई, और क्या तेरी सासू रांड मर गई? न्यू तो बता दे मन्ने एक बार। माँ, न्यू किस तरह बोलो, ऊपर बैठ जाऊंगी मैं। जाओ। हाँ। जा, अर वा रसोई तितर बितर हो रही है, उसने कौन साफ करेगा? महारानी विक्टोरिया बन के आड़े बैठ गई तू, हैं? जमा, जमा, बेकार हो रही सै, जमा, हैं? और देख, और देख, इसका और देख, यार, मुंह कोनी माने। बोल। सांस पड़ेगी। मेरी गलती हो गई। सांस ना पड़े, घेटी में गूठा दे दूंगी, लोग सुने। हाँ, जब बाहरले पड़ोसियां ने सुन गया ना, तो सच्ची में बेरा कर जाओगी। क्या करा है? आया मजा? आया के मजा? आया के मजा? आया के मजा? जमाए लाडा में चढ़ रही है, जमाए। छोड़, छोड़, मन्ने छोड़, मन्ने छोड़। अच्छा, बदमाश। हैं? ये बोल। आया मजा? आख्या में गजी काट दूंगी जब बोली है तो। सुन गई? अरे टेसू ना भावे, जाके रसोई में खड़ी होकर ना काम कर ले। चल। उठेगी, कड़े उठेगी। पड़े रहो रे, सीढ़ी जा। हराड़े है ना, खड़ा खोद के और दाबू ना धरती में। अब धोखे कर की, कि मैं भी को लेके आई। और देख माँ, इसके तो इतनी अच्छी लगे। पड़ रहने दे। चल, चल। रो ले तेरे कर्मा ने, हाँ। क्यों भाभी, न्यू क्यों डर रही है? ना देवर, किमे ना। भाभी, के बात होगी, रोण क्यों लाग रही है? मन्ने बात बता, के बात होगी? भाई ने फिर मारी तो? तेरी माँ ने सोनिया ने इतनी मारी देवर, मेरी कोई गलती भी ना थी। सारे घर का काम करके बैठी थी दो घड़ी। नू बता, मेरा कसूर के है देवर? माँ अर सोनिया ने तो कति हद कर दी, अणका तो तीसरा दिन का काम हो गया। देवर, इसी जिंदगी तै बढ़िया तो मैं मर जाऊं, वो ठीक है मेरे खातर। ना ना भाभी, इसा कदम कदे मत ठा लिए, मैं करूँ तो बात, तू रो मत ने। करेगा तू? भैंस के आगे बीन कोन बजाया करे, उनके कदे अक्कल ना आवे। ना भाभी। उनने धन चाहिए बस, माणसां ती मतलब कोनी, सिर्फ रुपया ती मतलब है। तू है ना, आराम कर ले, मैं करूँ तो बात, ठीक सै, रो मत ना। माँ। हाँ बेटा। नू जी करे है, और ये चक्कू कै तो सुसरा मेरे मार ल्यूं और कै उसके बिठा दूं। भाई डट जा ने। हाँ माँ। तने कति शर्म नहीं आई भाभी के मारते? ना बेटा, जमा ए कोनी शर्म आई। के बात है? तू के तोप बन के आया सै उरे? बैठ उरे एक बार। आजा। के बैठूं, थारे गैल बैठण में तो मन्ने शर्म आण लागी। क्यां की शर्म आवे भाई? इब तने म्हारे में शर्म भी आवे, थोड़े दिन में बांस भी आण लागेगी। फिर के बात है? चटा रखा हो ना तेरे ती? गोबर खाण आया है, फिर चला जा ओड़े। माँ बेचारी रोण लाग रही थी, एक बार नू हाथ लगाया था, कांप के पड़ी। इतनी मारया करी, डांगर थोड़ी सै वा। डांगरां तै भी भूंडी सै, आगी समझ में? अरे घणा चौधरी मत बने। थमने उससे प्रॉब्लम के है, नू तो बता दो। ये बता दे ना प्रॉब्लम। अरे मारे तो मारे ना जाए उसने, वा जिनती क्या ना पावे, हैं? घणा बीचों मत बोल्या कर, घणा गऊ मत चाले। के सुंघा रखा है ना तेरे ती? बैठ, बैठ। के बन रहा है इसा? माँ, हैं? मेरा के बोलिए? मेरे मार ले, उसके मारण की के जरूरत सै? ओहो। मेरे मार ले। तेरे मारे पाछे तू सुधर जाएगा, ज्यूकर वा ना सुधरती, नू तू भी ना सुधरे, तू भी स्टील का है। सारा काम करण लाग रही बेचारी घर का, आगे तै आगे करण लाग रही। काम ना करेगी तो के करेगी? म्हारे सिर के ऊपर नाचेगी के, वा खोड़िया करेगी? काम तो करना ही पड़ेगा। हैं? नू ही ब्याह के ल्याया था भाई। नू भी ना ब्याह के ल्या, अक आके बिरान माटी करेगी आड़े सारयां की। भाई, मन्ने तो इसा कुछ दिख्या कोनी। इसी के बिरान माटी कर दी भाई? सूली पे टांग रख्या सारा कुणबा, और भी किमे कमी रह रही सै? इस तै घणी के करेगी? जमा नंगड़ घर तै आगी, किमे ल्याई ना ल्यूई, हैं? के इज्जत रह रही है? इसके घर क्यां की तो शान बनी है, बनवारी के छोरे का ब्याह दो, 20 किल्ले आवे हैं, मकान अच्छा रहा, कोठी रही, प्लाट, जमीन जायदाद, प्रॉपर्टी का काम करण लाग रहा। अरे, किमे इके बाप ने तो सोची होती, मैं तो चलो शर्मा में डूब गया, लेकिन अरे कम से कम पाँच छह दे दे उस टाइम पर ही थे। फोन भी नहीं करता कदे, इतना लिच्चड़ आदमी सै। वो दिन हो रहा सै, नंगा बुच्चा सब तै ऊंचा। बोलना भी इतनी सै, न्यू भी कोनी कि मैं ल्याई कोनी तो चुपचाप तो रहूं। ए माँ, किसी का ल्याया तै किसी का भरया करे, नू बताओ। अरे या बात थमने नू देखनी थी कि भाई अगला घर का ब्योंत किसा सै, बस, या चीज थमने देखी कोनी के? अरे तो समाज में देखण तै पहली ओ छोरी ने जामण की सोचे 20 बारी। अब जामूं सूं तो इसने देना भी पड़ेगा कि नहीं? बता माँ, कुणबे में सब तै घणी जमीन सै अपने, और सब तै नंगड़ हाँ। हाँ भाई, नंगड़ क्यों हाँ आपां? किसी के ले दिया तै घर थोड़ी भरे है। और अगला ने बेटी दे दी, सब कुछ दे दिया, अरे कन्यादान कर दिया, और के चाहिए थमने? देख ले बाबू, तेरा बेटा ज्ञान ऋषि मुनियां धोरै रह है। घणा ज्ञानचंद मत बने, ठीक सै? जितना उनने ब्याह में खर्चा कर रखा है ना, उससे फालतू की तो तेरे बाप ने टूम चढ़ा रखी सै। वो ज्ञान तो कोनी अगले ने। चार छींदरे ल्या कर अड़ै आण बड़गी। बाबू, ये टूम भी तो अपने घर में वापिस आई होंगी, नू बता के अपने गैल लेगी है? अरे तो गैल ना लेगी तो के हो गया, लेकिन उन्ने सोचना तो चाहिए कम से कम उसके बाप ने, के करण लाग रहा हूँ, किसकी गेल्या रिश्ता होण लाग रहा है। अरे किते तो कत्तिए तो कोरा कलर डूब गया हो तो। इब नू बता, उसने परेशान करया तै, मारया तै, थमने के मिल जाएगा? सब कुछ मिल जाएगा, म्हारे कालजे ने सुकून मिलेगा। अरे तू क्यां खातर उसकी मेर कटाया करे इतनी? बाबू, यो सब मेरे तै ना देख्या जावे। ना देख्या जावे, ब्याह की तेरी हाँ भर दूं किते, तू ब्याह ने नाटण लाग रहा, क्यां खातर नाटे है भाई? जब बाबू उस गैल भी थम ना घणा जी लाग रहा है के तेरा उसकी गेल्या? हाँ, बात तो यह है बाबू। के बोलण लाग रहा है भाई? मेरी माँ बराबर। आवाज नीचे करके बोल, तेरे तै बड्डे बैठे हैं सारे, छोटा ना कोई भी। तो यो इसा इल्जाम लगाण लाग रे, थोड़ी बहुत तो शर्म कर लियो। तो फिर इल्जाम सै, तने पूरे घर में साबते में तने वा एक कांडती दिखे है, तने हम सारे माणस कोना दिखते के? वो अपनी बाहण कोना दिखती तने, मैं कोना दिखता, अपनी माँ ना दिखती, अपना भाई ना दिखता? बाबू, गलत तो गलत हो है। गलत तो गलत हो, तू बताओगा मैंने गलत मारो ने, मारो ने। मार रखे माँ। मार। माँ, बाबू, नू मारे तो के मिलेगा थमने? मार, मार, मार। ले, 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 आज। मर गए, मर गए। इसा देखे ना, घणी मेर हो तने, घणी मेर हो उसकी, घणी मेर हो तने उसकी। जान तै मार दूंगा, घणा बोल रहा था, अपनी जायदाद तै बेदखल कर दूंगा, एक फूटी कौड़ी नहीं दूंगा, घर तै दूंगा। तीसरे दिन ले लड़ा दे सा क्या ना? बेरा पट जाएगा। मारी, दाव मारी। लकड़ जगड़ तै। खड़ा हो ले, बड़े तक भाज ले रे तै। चले आजा, बेशरम किसे का। उफ। दिखा है ना इसा। पड़ जाएगी जक, इब कोनी आओगा। ओहो। शर्म नहीं आती? मखा ले कोई बात ना ले, जवान बालक पे हाथ नहीं ठाया करे। माँ। हाँ। बाबू देख लिया, यो ना माने, इतने यो रहेगा, इतना किम्मे ना होवे। काट दे रांद किते, बेच दे इसने। सत्यानाशी नै। तो इसकी तड़कै बात करूँ मैं कंपनी में। तड़का किसकी माँ का, इबे फोन कर ले। कोई मेरी माँ का लोग लाग गया के, जो इबे नौकरी दे दिया खड़े पैर इसने। बना ले ना फिर, इतना शौक चढ़ रहा है तो। डट जा, तन्नै बेरा तो कोन्या ना। अगला जावै कितै, फार्म भरै कितै, अप्लाई करै, जब जाके नौकरी लाग्या करै, पर लेकिन ना, इसका तो जी लाग रहा ना इस घर में। खाण नै मिल जाए फ्री में बाप के होटल में, हैं, बतलाण नै इसकी गेल्या, गटर गटर करण नै वा भाभी रही इसकी, इन्नै शर्म कोन्या आंती। कम तै कम न्यू तो देखे लोग ले हंसते, कम तै कम कुछ तो डरो रे। कोई बात कोनी, इसका 2 दिन में मन्नै तबीज बांध देना है। तो बांध दे बेटा, बाट ना देखे, ना न्यू सोच ले ढूंढ का नाश हो जाएगा। यो उसका चमचा बण्या बिना रह कोनी। जिस दिन चमचागिरी करै सै यो उसकी। जिस दिन तै निर्भाग इस घर में बड़ी है ना, उस दिन तै मेरे घर की भाभी, भाभी, भाभी। अरे जामण वाली नै भूल गया, 9 महीने पेट में राख्या, इसका गू मूत करया, उसनै भूल गया आज यो। फोन तो सब तै पहले सी दौड़ो जागा, अब भाभी ठीक सै, भाभी रोटी खाई, भाभी पाणी पिया। देखूं सूं मैं, वा एकली सै, सोनिया नीचे। हाँ, न्यू हाथ लगा दे, पाड़ के खा जाएगी दोनुआं नै। अरे, के सै वा, न्यू ए फाफर हो रही सै, घणा ब्योंत ना सै छोरी का, वो थोथा जणार बाजा घणा। इतनी आसंग ना छोरी के ऊपर, आंख भी घाल दे, हाथ लाणा बहुत दूर की बात सै, ठीक सै? ठीक सै। इसका कदे इतना भी सुख कोन्या, कदे चाय पी नहीं सके। हाँ, चाय बना ले माँ। दो घूंट पी ले। इतना सुख कोन्या छोरे का, निर्भाग का, बाप की खातर कम तै कम लायक हो, काई भर दे रहे। आ जाएगा सीधा, खा जाएगा, चला जाएगा। बेरा है ना भाई। और तो और बाबू, कल बटेऊ धोरै और फोन कर दिया, न्यू बोल्या अक सोनिया नै ले जाओ। उसका मेरे धोरै, बोल्या के बात होगी? मैं जी किमे कोन्या, बोल्या राज का फोन आया था, सोनिया नै ले जाओ। यो घणा जज लाग रहा है। मेरी छोरी है, जब ती चाहोगे अपने बाप के घर में रहेगी। इसने कह दिए, बता दिए, जो छोरी बाबत के मैं बोल्या ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा फिर। तो कह दी बटेऊ तै ही, मैं इतना मेरा बाबू और मैं फोन नहीं करां नै, आ नहीं जागा, म्हारी छोरी, कई दिन रहो। हाँ, ठीक बात सै। वो तो पड़ा फौज में, छोरी एकली उड़ै के करेगी? सही बात सै भाई। अर देख, इसका बाप कदे आके झांकता हो, कदे संभालता हो, कदे फोन करता हो, कदे बूझता हो। बेरा है, जाओगा छोरी की मैं देख आना पड़ेगा। खर्चा लग गया है ना छोरी आण जाण में। लंगड़ की तै का। अरे काम तो के भाई, बस घर में कलेश सा चाल रहा है, समझ में ना आ रही, करूँ तो के करूँ। किस गेल बतलाओ बाबूजी? बाद में बात करूँगा। ना, बतला ले। कुछ ना, बस यार दोस्त तै बात कर रहा था। बतेरे दिन बतला लिया इन यार दोस्तां तै, अपना काम पकड़ ले। के काम मतलब? कंपनी में बात कर ली मन्नै तेरी गुड़गांव। मेरे तै बिना बूझी? कितना बड्डा हो रहा है, जो तेरे तै बूझ के करूँगा सब किमे। तो छोटा हूँ, इसका मतलब न्यू थोड़ी है, तुम कितना बगा दो घर में, उतना चला जाऊंगा। ढंग की जगह नौकरी लगवाई है, 27,000 रुपये सैलरी स्टार्टिंग में, कोई ना दे तेरे बरगे नै, जिन्नै कदे धेला भी नहीं देखा हो। तो के बेरा उत का माहौल के सै? किमे माहौल कोनी, मेरा गेला का है कि उसके धोरै रहना है, आपे करवाओगा वो। ठीक सै तो। ठीक सै नहीं, सांझ वाली ट्रेन तै अर लिकड़ जाइए। तो खड़ी के तो तड़के ही ज्वाइनिंग सै, आगी समझ में? तो मन्नै तो ना कोए कपड़ा लिया ना बैग कुछ भी, के न्यू चले जाऊं? कपड़े कोन लेणे, धरे हैं एक दो जोड़ी, वे ले जाइए, और ड्रेस अगले खुद देंगे। भाई ड्रेस, कोई सिक्योरिटी गार्ड की नौकरी तो नहीं है। अर भाई ड्यूटी कै घंटा की है? मन्नै ना बेरा ये चीज, पर तेरे तै न्यू कह दी नै, अगर तन्नै जाणा है तो जाणा है सिर्फ, ज्यादा सवाल जवाब मत करे। भाई, अन चीजां की नॉलेज तो होणी जरूरी हो ना कि ड्यूटी कै घंटा की है, कितने बजे आणा है, कितने बजे जाणा है। तन्नै गलत जगह भेजूंगा, बुरा लागे है के तू मन्नै? भाई, यो दोफर का ढंग देख्या तो थम मेरा फायदा भी के चाहो हो। ठीक सै, होगी वा गलती माँ पे भी, मेरे पे भी, पर तू न्यू है, नौकरी कर लेगा ना तो ठीक सै, घर नै एक के जणा बहुत सै, खेत क्यार का मैं आप करा लूँ बाबू गेल्या, तू भी बिरान होवे। भाई, पर मेरे जाए पाछे है ना, भाभी को बस, पूरे चुप। जितना कहा है वो कर ले, जाके तेरी तैयारी कर ले, जो दो चार जोड़ी गाबे घालने हैं तन्नै। ठीक सै भाई। उसनै बताओ, कै घंटे की नौकरी सै, के तनख्वाह है, एक एक में नहीं। खड़ा करके धर दिया। ये देखूंगा, किसा के बीच में चौधरी बनेगा। के बात? तबीयत खराब हो रही है? ना, ठीक हूँ। ना, किमे लाग है, दवाई दुई दवा ल्याऊं? इसी बात करो, पागल हो रहे हो के तुम? घर का काम कर लिया सारा, और के बाकी बच गया? अच्छा, डांगरां का कौन करग्या होगा? डांगरां का इब्बे टेम हो लिया के? मैं काम करूँ तो मन्नै बेरा है, किस टाइम करया करें डांगरां का। हमनै तो ज्ञान ही कोनी इस चीज का। ठीक सै, ना मैं आप तै बोल दी, ना आप मेरे तै फालतू बोलो। यो घमंड भी मन्नै दिखावै है, अक आप तै कोन्या बोल रही, नीची आवाज में कोन बोल सकै। अक लाग गए 2-3 दिन हो गए ज्यां तै। मैं पूछण लाग रहा हूँ। किसी बात कर रहे हो थम? के जवाब द्यूं बताओ इन बातां का? हाँ। के हो गया बेटा? लड़ाई कर, पूछ ले माँ इसते। जबान लड़ान लाग रही थी इब्बे मेरे गेल्या। अच्छा। हाँ, आराम तै बैठ जा। बेटा। आराम तै बैठ जा। बैठ जा। हाँ। के बात है? बात किमे कोनी, माँ तेरे के लाड करे। मुंह दाब इसका, मुंह दाब इसका। अरे, क्या कर रहे हो? क्या होगा? बाबू। वो प्रिया, हो गया काम? ठीक सै, कट्या कलेश। मैं भी न्यू सोच रहा था, बेरा ना कद मुक्ति मिलेगी इस निरभाग तै। ठीक कट्या रोग। क्या बाप है। सही पैंडा छुट्या बाबू। न्याल हो गए जम्मा। अर मेरी बात सुन बाबू, दे राख्या है दाग, नहर में टपा आवांगे। क्यों गोसे बर्बाद करे? ठीक सै। के जवाब देंगे, कुकर मरगी? राज न्यूए ना भेज्या मन्ने। अरे तो फिर राज ने के बेरा सै, राज के बाबू। कोड बावगा, उस ताण तै पहले सांझ हो ली गेर के। अरे उस ताण का तो जुगाड़ ए कोनी उसका, उड़े राख लेंगे उन्हें, इसी जगह फंसा दिया वो भी। ठीक है। न्यू कहण जोगे हाँ, भाजगी राज गेल्या। सही करे। यार, ये बात है, वो भी घणा बोल्या करता। हाँ, हाँ। उसने बाबू। बहू। क्या हो गया बेटी? हे प्रिया। प्रिया बेटा, बोल एक बार। अरे, अरे, क्या हो गया म्हारी बहू? भाई, भाई, अरे, बाबू, क्या हो गया? अरे बेटा, तेरी भाभी ने कह दे, उठ जाएगी ना मेरा जी। अरे, मेरा जी पकड़ के रे। भाभी। ए बेटी, ए बेटी। क्या हो गया भाई, भाभी का? ना, ना, थारी गेल्या अच्छी बतलावै थी बेटा, बात करती करती ढै पड़ी। बोलती कोनी बेटी, बोले, अपने बाबू के भी बोलिए। अरे बोल, तेरी भाभी तेरे तै बोल लेता, एक बार बोल के सुना दे रे। हमने कुछ नहीं कर दिया है। अरे, अरे, आई रे। अरे, अरे, इसी बात कर रहे थे। ये बोल रहा ऐसा बोल रहा, की गलत बात बोल रहा? अरे, मेरे धोरै मुक्की बहू थी। भाई, मैं तेरे दोस्त के धोरै फोन करया था और वो बोल्या, तेरे भाई ने तो कोई बात ना करी, तन्ने मेरे तै इतना बड़ा झूठ क्यों बोल लिया? हैं? अरे, उसने छोड़ दो। अरे, इसने संभालो रे। अरे, क्या हो गया? ए, बहू खड़ी हो। हमने कुछ करया इसका? अरे, बिल्कुल मैं दूसरी मेरे छोरे की घर वाली तेरे। अरे, स्याणा न्यू ना करे। भाभी खड़ी हो। राज, कोनी खड़ी हो बेटा, या तो कोनी है। राम ने पैरी होगी, तो माटी में माटी रलानी पड़ेगी। हमने करया है। अरे, बिल्कुल ठीक है। अरे भाई, कुछ ना करया। अरे, हम झूठ बोलने लग रहे हो। अरे, बेटा, तू किसी बात करे सै रे? अरे, हम क्यों मारा करे? तुम सारे म्हारे बालक हो रे, कोई अपने बालक ने मारा करेंगे रे? भाभी बिल्कुल सही थी। अरे, या बात म्हारे समझ में कोनी आती, ठीक ठाक थी, बतलावै थी, एकदम बैठी ढै पड़ी रे, उठी और टूटी कोनी रे, बोली कोनी रे, खड़ी हो ले मेरी बेटी। भाभी। अरे किमे कोनी आ, माटी हो रही सै रे। अरे, दिन दहाड़े लूट लिया राम तन्ने मैं। अरे।